सम्माननीय लिटिल एंजल्स ए पब्लिक स्कूल अध्यक्ष तथा अन्यान्य समस्त अध्यापक एवं अध्यापिका तथा प्रिय छात्र छात्रीगण गायक बायक श्रोता समस्त को मो हृदय समस्त प्रति भक्तिपूत श्रद्धांजलि जनाई मुझे कहूँ गंगाधर मेहेर प्रकृति कवि स्वभाव कवि गंगाधर मेहेर विषय रे तांकर कहिबार कथा जहाँ मुझे जहाँ परिचय पाईगली एठी अध्यक्ष महासंघ ठारू आरंभ करी जेते अध्यापक बा प्रिय छात्र छात्री माने जिमिति भाव गंगाधर गुणगान करिगले मोर कहवा धृष्टता मुझे साहस करूना प्रकृति रे गंगाधर सुभाषिष झरी पड़ी अनुष्ठान रे गंगाधर निश्चित भाव आशीर्वाद झरी पड़ी जमी समस्ते गोटे गोटे गंगाधर पाल्टी जाई आमर भारत मार जयगान करेंगे मो आमर यही सार मान को कहवा भलिया जिनिस किसी कहबी ना मो पिलाटी दिन में जमी भाव गंगाधर प्रति टिके आकृष्ट थी सेटा आम चतुर्थ पंचम ठार आरंभ कर हाईस्कल पर्यंत छोट छोट कविता मान पिला रही परिश्रम कविता रही गंगाधर कथा कि सुंदर यही छोट पिला ऊपर को उठाइवाई यही गुरु मान को उपयुक्त गुरु होगापी छात्र मान छात्रत्व को रक्षा करने सबु दिगरे से सचेतन होती प्रकृति गुरु माने पिला मानकु श्रृंखलित करी भल मनीष करने अछंती एवं जो शिष्य माने गुरु को बारू किसी शिक्षा पाती जदि उपयुक्त भाव शिक्षा को से श्रद्धा करती श्रद्धावान लभते ज्ञानम से ऊपर को उठी पारती ए गुरु शिष्यर संपर्क को रक्षा करने से किमित लिखिंट जाठारू जे बेसी जाने गुरु से ताहार निश्चय से योग्यतम पाइबाकु गुरु व्यवहार जी भी जाठारू बेसी जानी बोली आम भावु से निश्चित भाव गुरु से निश्चित भाव गुरु यही हिसाब से देखा गले आम पितामाता को निजर गुरुर मान्यता देवा आम विद्यालय जो पाठ पढ़ु गुरु मान्यता देवा आमर वयस्क बाप माँ अजा आई जहाँ जहाँ शिखिचन गुरुर मान्यता देवा तेणु आम निजक गुरु बोली केते भाइबा नहीं आम मरिबा पर्यंत आमर मुंडर बाल पाचु थाए एवं बढ़ू थाए मध्य मोर आई गोटे को जन आम ठेकी करदेलु बाल अजथा बढ़ुची बोली 3 दिन पर मरीगला पुणी टिके टिके बढ़ी एमती मरिबा पर्यंत बाल जमी बढ़ू थाए आमर शेष मुहूर्त पहुँचवा पर्यंत मृत्यु पर्यंत आमर ज्ञान बढ़ी बढ़ी चली
आमर ज्ञान बढ़ी बढ़ी चली तेणु पिला माने ज्ञानर गर्भ केबे भी आम करिपारिबा नाही ज्ञानर शीर्ष को आम केबे मध्य पहुँची पारिबा नाही तेणु से केबे हेले जड़े निजको अन्य माने जदि आमको गुरु बोली आम संबोधन करवा गुरुर मान्यता आम देकर शिखा किंतु आम केबे हेले निजको गुरुर गर्व करवा नाही तेणु तांगर से कवितार केतक पद मु गाई दउछि आमर पिला मानक पई जाठारो जे बेसी जाने गुरु से ताहार योग्य से हो पाइबाको गुरु व्यवहार तहु बड़ गुरु ए जगते निज को मणई ज्ञानी सदा शिष्य मते जागत न हे बनर अबनी रे लीना शिखिबा विषय तार अछि तेते दीना जे लोक मन रे पोसे गुरु गौरव से गौरव विज्ञान तार होई खरब निज खुजे निरंतर शिष्य रूपे गणे निश्चय से योग्यत गुरु मध्य जणे तेणु हे प्रिय छात्र छात्री माने आमे जेते ज्ञानर अधिकारी हेले मध्य सबले निजकु शिष्य भूमिका रे रखी आमे आहुरी जानिबा पई चेष्टा ही करूथिबा आमे आहुरी जानिबा पई चेष्टा ही करूथिबा फल भारे गछ नहीं गला परी गुण थिला लोक पड़ई नहीं जी फल जिमिति फलिले गछ लई पड़े आमे ज्ञानर जेते अधिकारी हेबा तल को आमे लई पड़िबा नम्रता गुण ही शिखा देखंतु एई सान सान पिला मान को पढ़ाइबा पे शिखाइबा पे से किमिति लिखिछंती किंतु आमे बड़ माने मध्य शिखि पारि ना हो जेमिति खद्योत को देखिकिरी से शिखिले जे खद्योत को से कहीं से चंद्रमा समान हब बोली जेते बेले सुनी गले से खद्योतर भाषा रे से कहउचंती जे मो ज्योति कणिका मोर क्षुद्र जीवनर कि सुंदर तांगर भावना तो एमिति भाबरे आहुरी मध्य अनेक समय हुए जे गाँ गहल अनेक दुष्ट लोक मैंने बा टिके परस्थिकातर लोक मैंने अन्य मान को आक्षेप करती जो मैंने टिके तल श्रेणी लोक अच्छा से बड़ लोक को दुर्व्यवहार भी देखाती यही प्रकार दुर्व्यवहार शिकार होते निजे यही आमर कवि गंगाधर सेतेबेले से लिखिछन्ति कविता प्रति मुहूर्त से लिखिछन्ति कविता जहाँ आखिर पड़ी जाइए से सब शिखिबार अच्छी कौन नर मयूर कविता लिखिछन्ति से मनीष को कहूँ मयूरजी किमिति भेकर बिकटर बे न थाए मो कर्ण नाचु थाए ऊर्ध्वे शुणी जलद गर्जन मयूर कहूँ भेक माने बेंग माने के कटर गर्जन करती मु विचलित हुए नहीं मु विचलित हुए नहीं सेमिति गाँ गहल रे जो माने अन्यर परस्थिकातर भाव में अनेक समय अन्य को दोषारोप करती केवल कादुआ झिंडिकी अन्य मान को केवल से दुर्नाम करने को चेष्टा करती कथा प्रति से कान दियंती नहीं शुणा जाए जे तांकु अनेक लोक दुर्व्यवहार करिसंती किंतु कहारी प्रति से सीधा सलग आक्रमण करिना से नीरव साधक हिसाब रे लिखि जाइछन्ती केवल से कहउचंती निचर कुबाणी सही उच्चर भर्सना हितमणि कर खे उच्चर अर्चना हे बाबू माने बुई माने तुमको जदि के गाली देले तुम बापा गाली देले गुरुजन गाली देले तुमर वयस्क लोक माने किछि हित कांक्षी जे गाली देले से गाली को हित बोली भाविबो से गालीटा तुमको दिने प्रतिष्ठित करइबो सही सूचना बोली भाविदेव केबे मत दुख करिबो नाही किंतु जे कि अनुन्नत जी कि तलरे अच्छी नीच लोक से किसी गोटे दुर्भाषा जदि कहीदेला ता कथा को लेकिन आम झमेला करवा उचित नुहे देखु आमर गोटे पाठ थिला बोधे सप्तम पढ़ाऊली बोधे केमिति लिखिछन्ति परिश्रम कविता रे ए तुम मानक पे केते उपयोगी अलस लोकर पाशकु न पसई संपद मधुआसी मुखे न पोषे
ଶୋଇଥିଲେ ସର୍ପଦ। ଏଇ କଥା ଗୁଡ଼ାକ କହିକିରି ପିଲାମାନଙ୍କୁ ସେ ଯେମିତି ଭାବରେ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ କରିଛନ୍ତି। ଏଇ କବିତାର ଅନ୍ତର୍ନିହିତ ବାର୍ତ୍ତାକୁ ଯଦି ଆମେ ପ୍ରୟୋଗ କରୁ ଆମ ଶରୀର ମଧ୍ୟରେ, ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପରିଶ୍ରମୀ ହୋଇ ଉପରକୁ ଯିବା। ପରିଶ୍ରମ ହେଉଛି ଭଗବାନ। ପରିଶ୍ରମ ଯିଏ ନ କଲେ, ଯିଏ ନ କରେ, ସେ କୌଣସି କାମରେ ଆସେ ନାହିଁ। କେମିତି ଲେଖିଛନ୍ତି, ଅଳସ ଲୋକର ପାଖକୁ ନ ପଶଇ ସମ୍ପଦ, ମଧୁ ଆସି ମୁଖେ ନ ପଶେ ଶୋଇଥିଲେ ସର୍ପଦ। ଯୋଉ ମହୁମାଛି ମଧୁ ଟିକେ ପାଇବା ପାଇଁ ତା ଟିକି ଜଣା ହଲେଇ ସେ ଦୂର ଦୂରାନ୍ତରେ ଫୁଲରୁ ଫୁଲ ହୋଇ ସେ ମଧୁ ସଂଗ୍ରହ କରେ। କିନ୍ତୁ ଯୋଉ ମହୁମାଛି ଯଦି ଅଳସୁଆ ହେଇଯିବ, ମହୁମାଛି ମାତ୍ର ଅଳସୁଆ ନୁହନ୍ତି। ଯଦି ଆମେ ଚିନ୍ତା କରି ଦେଖୁ, ଅଳସ ମହୁମାଛିଟିଏ ଯଦି ଥିବ, ସେ ମଧୁ ପାଇପାରିବ ନାହିଁ। ଫୁଲରୁ ଫୁଲ ନ ଯାଇକିରି ମଧୁ କ'ଣ ଆପେ ଆପେ ଆସିବ ମୁହଁରେ ଗେଞ୍ଜି ହେବ? ଦେଶ ଦେଶାନ୍ତର ବିଚରି ପକ୍ଷୀ ପୋଷେ ଉଦର, କ୍ଷୁଧାରେ ମରଇ ଅଳସ ତେଜି ନ ପାରି ଘର। ଆହା ବାୟା ବିହଙ୍ଗମ କରଇ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ବସା, କୁଟୀର ଭାବେ ଅଳସ ଭୁଞ୍ଜେ ଘର ଦୁର୍ଦଶା। ଘାସ ଖାଇ ପଶୁ ସତତ ନରେ ସାହାଯ୍ୟ କରେ, ଓହ କବି ଚିତ୍ର ତଥାପି ନର ଉପାସେ। ଅଳସ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା କିଛି କେମିତି ଗୋଟେ ବାର୍ତ୍ତା ଅଛି। ଯିଏ ଅଳସୁଆ ହୁଏ, ମୁଁ କ'ଣ କରିବି ଭାଇ, ଏମିତି ଭାବରେ ବର୍ଷା ହେଲା ନାହିଁ, ଚାଷ ବି ହେଲା ନାହିଁ, ପିଲାଛୁଆ ଭୋକରେ ମରୁଛେ। ଆରେ ପିଲାଛୁଆ ଭୋକରେ ମରିବେ କାହିଁକି? ବାୟା ବିହଙ୍ଗମ ସେ କେମିତି ଘରଟିଏ ତିଆରି କରି ତଳକୁ ମୁହାଁ କରି ବର୍ଷାକୁ ଭୟ କରି ସେ କେମିତି ପରିଶ୍ରମ କରି ସେ ଟିକେ କୁଟା କାଟିରେ ସେ ଘର ତିଆରି କରେ। ତୁ ଘର ଖଣ୍ଡେ କରିପାରୁନୁ ମଣିଷ ହେଇକରି? ଆରେ ଚଢ଼େଇ ମାନେ ଦେଶ ବୋଲି ଜାଗା ବୋଲି ସେ ତାଙ୍କ ପେଟ ପୋଷି ପାରନ୍ତି, ତୁ କ'ଣ ମଣିଷର ଘରକୁ ଘର ବୋଲି ଭିକ ମାଗୁଛୁ? ତ ଏମିତି ଭାବରେ ସେ ଯେମିତି ଭାବରେ କହିଛନ୍ତି, ଦେଖ ମଣିଷକୁ ହାତ ଗୋଡ଼ ଦେଲେ ଭଗବାନ, ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ଦେଲେ, ମଗଜ ଦେଲେ। ମଣିଷକୁ ଭଗବାନ କ'ଣ ଦେଇନାହାନ୍ତି? ଗୋଡ଼ ଦେଇଛନ୍ତି, ହାତ ଦେଇଛନ୍ତି, ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ଦେଇଛନ୍ତି, ଶକ୍ତି ଯଦି ବିବେକ ଦେଇଛନ୍ତି, ସେ ବିବେକକୁ ମଧ୍ୟ ତଣ୍ଟି ମାରି ଦେଉଛି ଏବଂ ତାର ମନର ଚାଳନାରେ ସେ ଯେତେ ଅମାନୀୟ ଗୁଣ ସବୁ କରି ଚାଲିଛି। ବିବେକ ହେଉଛି ଗୋଟିଏ ଅଟୋମେଟିକ୍ ଲାଇଟ୍ ସୁଇଚ୍। ଆମେ ଅନ୍ଧାରରେ ଗଲେ ସୁଇଚ୍ ଯେତେବେଳେ ଦେଉ ସେତେବେଳେ ଜଳେ, ସୁଇଚ୍କୁ ଭୁଲିଗଲେ ଖାଲରେ ପଡ଼ିଯିବା, କଣ୍ଟା ମାଡ଼ିଦେବା। କିନ୍ତୁ ଭଗବାନ ପ୍ରଦତ୍ତ ଗୋଟିଏ ବିବେକ ନାମକ ସୁଇଚ୍ ଅଛି ଆମ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ। କୌଣସି ଗୋଟେ ଅସୁବିଧା କାମକୁ କରିବାକୁ ଗଲେ, ଧରନ୍ତୁ କାହାର ଫଳ ଚୋରେଇବ, ତରଭୁଜ ଚୋରେଇବ କି କୌଣସି ଗୋଟେ ଖରାପ ଜିନିଷଟେ କରିବାକୁ ଯାଉଥିବ, ଟିକେ ଭୟ ଆସିଯିବ। ଆରେ କି ଦେଖିଦେଲେ କ'ଣ ଭାବିଲି, ସେଇଟା ହେଲା ବିବେକ। ଲାଇଟ୍ ଜଳିଗଲା। ତୁମେ ଯଦି ଭାବିଦେବ ନା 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 ଏଇ କାମ କଲେ ଭଲ ହେବ ନାହିଁ, ଘୁଞ୍ଚି ଆସିବ। ଭଗବାନ ସବୁ ଦେଇଛନ୍ତି ଆମକୁ। ବିବେକ ଯେତେବେଳେ ଦେଲେ, ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ଯେତେବେଳେ ଦେଲେ, ହାତ ଗୋଡ଼ ଯେତେବେଳେ ଦେଲେ, କ'ଣ ଦେଇନାହାନ୍ତି? ନରକୁ ଦୈବ ଜଗତେ ଅଛି କିଶନ ଦେଇ, ହେ କିଶନ ଦେଇ ଦ୍ୱାରେ ଦ୍ୱାରେ ବୋଲେ ତଥାପି ବୋଲେ ସେ ଦେହି ଦେହି। ଏମିତି ଭାବେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ସେ ଯେମିତି ଭାବରେ କହିଛନ୍ତି, ଆମର ପିଲା ଛୁଆମାନଙ୍କୁ, ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ କେହି ମଧ୍ୟ ଗୁରୁର ଗୌରବରେ ଗର୍ବ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସବୁବେଳେ ଶିଷ୍ୟର ମନୋବୃତ୍ତି ନେଇ ଆମ ଶେଷ ଜୀବନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଶିଖିବାକୁ ହେବ। ଶାସକକୁ ପଳେଇ ଯାଉ, ଆମର ଯିଏକି ରାମଚନ୍ଦ୍ର ରାଜା ଦୋଷ ନଥିଲେ ମଧ୍ୟ ସତୀ ଶିରୋମଣି ସୀତାଙ୍କୁ ପ୍ରଜାମାନଙ୍କର କଥାରେ ଯେହେତୁ ପ୍ରଜାମାନଙ୍କ ପାଖରେ ସାମିଲ କରିଥାନ୍ତେ, ସାକ୍ଷୀ ହିସାବରେ ହନୁମାନଙ୍କୁ ପଚାରିଥାନ୍ତେ, ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ପଚାରିଥାନ୍ତେ, ଅଙ୍ଗଦକୁ ପଚାରିଥାନ୍ତେ। ସୀତା ତ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଦେଇଛନ୍ତି, ତୁମେ କାହିଁକି ଏମିତି କରୁଛ ବୋଲି କହିଥିଲେ, ହୁଏତ ସେ ଧୋବା ଧୋବଣୀ ଭୟରେ ମରିଯାଇଥାନ୍ତେ। କିମ୍ବା ଯଦିଓ ସେମାନେ ସ୍ୱୀକାର କରିଥାନ୍ତେ ସୀତାକୁ ଆମେ ଭୁଲରେ କହିଦେଲୁ ବୋଲି କହିଦେଇଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ପ୍ରଜାମାନଙ୍କ ହୃଦୟରେ ଭୟରେ କହୁନାହାନ୍ତି ସିନା, ସୀତାଙ୍କୁ ଅସତୀ ବୋଲି କାଲି ତାଙ୍କ ଭିତରେ ରହିଯିବ କି? ତେଣୁକରି ନିଜର ହୃଦୟରେ ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ 100% ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ସୀତା ସତୀ। ତା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ପ୍ରଜା ରଞ୍ଜନ ଯିଏକି ରାମଚନ୍ଦ୍ର ସୀତାଙ୍କୁ ନିର୍ବାସନ ଦଣ୍ଡ ଦେଇଥିଲା ପରେ ସେ ନିଜେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଲକ୍ଷ୍ୟରେ ସେ ଲୁହ ପୋଛୁଛନ୍ତି ଏବଂ କହୁଛନ୍ତି ଆମ ଗଙ୍ଗାଧରଙ୍କ ଭାଷାରେ, ହୃଦ ପଛେ ଜଳେ ବିଦ୍ୟୁତ ନଳେ
জলদানে ঘন বাধ্য সুখতে জিরাজা তো শিব পরজা কেবে তো পরমা রাধ্য। এই মুকুট পিন্ধি চৌকিরে বসি সিংহাসନରେ বসি নিজে ଦେଖେଇ ହେବାର ରାଜକୀୟ ପୋଷାକ ନୁହେଁ, ଯେ କି ଆମର ପ୍ରିୟ ପ୍ରଜାରଞ୍ଜକ ରାମଚନ୍ଦ୍ର ଆମକୁ ଏହି ପଦରେ କହିଦେଇଛନ୍ତି ଯେ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ଦୁଃଖକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ, ପ୍ରଜାମାନଙ୍କର ସୁଖ ଦେବା, ପ୍ରଜାମାନଙ୍କୁ ସୁଖ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ରାଜାଙ୍କର ମୁକୁଟ, ରାଜାଙ୍କର ଏହିସବୁ କିଛି। ତେଣୁକରି ମୋର ହୃଦୟ ପଛକେ ଜଳୁଥାଉ, ଯେମିତି ପୃଥିବୀର ଦୁଃଖକୁ ସହି ନ ପାରି ମେଘ ବର୍ଷା କରେ, ସେତେବେଳେ ଏଇ ବିଜୁଳିର ମାଡ଼ ମଧ୍ୟ ସେ ଖାଏ। ବିଜୁଳିର ମାଡ଼କୁ ମଧ୍ୟ ଭୃକ୍ଷେପଣ କରି ସେ ମାଡ଼ ବଦଳରେ ସେ ଦେଇଥାଏ ଶୀତଳ ଜଳ ଏଇ ପୃଥିବୀକୁ। ଠିକ୍ ସେହିପରି ହେ ସୀତେ, ତୁମକୁ ମୁଁ ଜାଣୁଛି, ତୁମକୁ ମୁଁ ପତିବ୍ରତା ହିସାବରେ ବୁଝିଛି, ତାହା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ମୋର ନିଜ ଆଖିରେ ତୁମର ଏଇ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଜାଣିଥିଲେ ସୁଦ୍ଧା ମୁଁ ତୁମକୁ ପରିତ୍ୟାଗ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ନିଜକୁ ନିଜେ ମୁଁ ଭାବୁଛି ଯେ ମୁଁ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ସୁଖ ପାଇଁ ମୋର ହୃଦୟର କଲିଜା କରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଛିଣ୍ଡେଇ ଦେଇପାରେ। ଏ ଯେମିତି କହୁଛନ୍ତି ସାରେ ଆଜ୍ଞା ଗାଉଥିଲେ, ମୋ ତନ ଦଗ୍ଧ ହେଲେ ହେବ ତ ଖାର। ସେ ଗାଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କହୁଥିଲେ ଯେ ଯେମିତି ସେ ଯେତେବେଳେ ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଦେଉଥିଲେ ସେ ତାଙ୍କୁ କହୁଥିଲେ ଯେ ହେ ଅଗ୍ନି ଦେବତା, ମୁଁ ଆଉ କ'ଣ କରିବି, ମୁଁ ଖାର ହେବି ହିଁ ହେବି। ଯଦି ବି ହେବି ସେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କରି କହୁଥିଲେ ଯେ ସେବିକା ଭାବରେ ସେ କେମିତି କୋଠଉ ହେବେ, ସେ କୋଠଉ ପୁଣି ସିଧାସଳଖ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ତାର ଖାରକୁ ନେଇ ଗୋଟେ ଗଛର ମୂଳରେ ଦିଆଯିବ, ସେଇ ଗଛ ବଢ଼ିବ ଏବଂ ସେଇ ସାରକୁ ଗ୍ରହଣ କରି ଗଛ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ହେବ ତାର କାଠ ଆଣିକି ପାଦୁକା କରିବି ଏବଂ ପାଦୁକା ରୂପରେ ସେ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ପଦର ସ୍ପର୍ଶ କରିବେ। ଏଇ ଯେଉଁ ପତି ପତ୍ନୀ ମଧ୍ୟରେ ଏଇ ଅଚ୍ଛେଦ୍ୟ ପ୍ରେମ, এইটা কেমিতি ভাবে আমার নারী সমাজକୁ ଗୋଟେ ଶିକ୍ଷା। ଏ ସ୍ୱାମୀଙ୍କ ପ୍ରତି ସେ କେବେ ହେଲେ ରାଗରୁଷା ନାହିଁ ତାଙ୍କର। ସେ ମଧ୍ୟ ବୁଝୁଛନ୍ତି ହେ ରାମଚନ୍ଦ୍ର, ପ୍ରଜାରଞ୍ଜନ ରାମଚନ୍ଦ୍ର, ତୁମେ ପ୍ରଜାମାନଙ୍କ ପାଇଁ ମୋତେ ତ୍ୟାଗ କରୁଛ, କିଛି କଥା ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆଉ କ'ଣ କହିପାରିବି ଯେ ମୁଁ ମୋ କର୍ମ ପାଇଁ ଦୋଷୀ ନୁହନ୍ତି ବିଧି କାନ୍ତ ସ୍ୱଭାବ କରୁଣା। ଏଇଟା ମଧ୍ୟ ଶିଖାଇଛନ୍ତି ଯେ ଯେତେବେଳେ ନିର୍ବାସିତ ସୀତା ଜଙ୍ଗଲରେ ରହିଛନ୍ତି ଏ ପୁଣି ତାଙ୍କୁ ସେ ଠକିକରି ଛାଡ଼ିଦେଲା ବେଳେ ଛାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ସେ ହୋସକୁ ଆସିଛନ୍ତି ତା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ସେ ପତିଙ୍କୁ କୌଣସି କଟୁ କଥା କହିନାହାନ୍ତି ଯେ ସେ କହୁଛନ୍ତି ମୋ କର୍ମ ପାଇଁ ମୋର କାନ୍ତ ବି ଦୋଷୀ ନୁହନ୍ତି, କେହି ଦୋଷୀ ନୁହନ୍ତି, ମୁଁ ନିଜେ ହିଁ ଦୋଷୀ। ଏମିତି ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଗନ୍ଧାୟାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସମୟ ଲାଗେ, ଏମିତି ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଗଙ୍ଗାଧରଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକଟି କବିତାରେ କେବଳ ଶିଖିବାର ଜିନିଷ ଅଛି। ଆପଣମାନେ ସତ ନ କରିବେ, କିନ୍ତୁ ମୋ ସତ କଥାରେ କହୁକୁ କହିଯାଉଛି, ମୁଁ ଶିକ୍ଷକତା କଲା ପରେ ମଧ୍ୟ ଏମିତି କେତେକ କଥା ଘଟିଗଲା ମୋର ଆଖି ଆଗରେ, ମୁଁ ଯେଉଁଟା ପାଟିରେ କହିବାକୁ ଲାଜ ଲାଗୁଛି, ଆତ୍ମହତ୍ୟାର ମନୋବୃତ୍ତି ଆସିଗଲା। ଆତ୍ମହତ୍ୟାର ମନୋବୃତ୍ତି ଆସିଗଲା ଏବଂ ସବୁବେଳେ ଚିନ୍ତା କରେ ସ୍କୁଲରୁ ଘରକୁ ଆସିଲା ବେଳେ ସାଇକେଲ ଖଣ୍ଡକ କେନାଲ ହିଡ଼ରେ ଥୋଇ ଦେଇ, ସେତେବେଳେ ଗାଈଗୋରୁ ବହୁତ ଥିଲେ, ସାଇକେଲ ଖଣ୍ଡକ ଥୋଇ ଦେଇ ମନରେ ଭାବେ ତାହେଲେ ଏଇ ଜୀବନଟା ମୁଁ ରଖିକି ଲାଭ କ'ଣ? ସେଇଠି ଏମିତି ଅନ୍ୟାୟ ହେଲା, ସେଇଠି ଏମିତି ଅନ୍ୟାୟ ହେଲା, ତା ପାଇଁ ମୁଁ ଏମିତି କଲି, ସେ ଏମିତି କଲା, ସେ ସେମିତି କଲି, ସେ ସେମିତି କଲା, ମୁଁ କାହିଁକି ସବୁ? କିନ୍ତୁ ଗଙ୍ଗାଧରଙ୍କ କବିତା ପଢ଼ଉଛି ବିଦ୍ୟାଳୟରେ, ପରିଶ୍ରମ କବିତା ପଢ଼େଇଛି ବିଦ୍ୟାଳୟରେ, ଏଇ ମହୁମାଛି କବିତା ପଢ଼େଇଛି ବିଦ୍ୟାଳୟରେ ଏବଂ ଖୋଦତର କଥା ପଢ଼େଇଛି ବିଦ୍ୟାଳୟରେ। ଅଥଚ ମୁଁ ଭାବୁଛି କ'ଣ ଆତ୍ମହତ୍ୟାର ଚିନ୍ତା କରୁଛି, ଭାବୁଛି ପୁଣି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଯାଏ, ଘରକୁ ଚାଲିଯାଏ। ଆର ଜଣ ସ୍କୁଲକୁ ଯାଏ, ସ୍କୁଲରୁ ଫେରିଲା ବେଳେ ସେଇ ପୁଣି ରହିଯାଏ ସେଇ ପଡ଼ିଆରେ 4 ବଜେ ପରେ ପରେ ଗାଈଗୋରୁ ଚରୁଥାନ୍ତି, ଗାଈଗୋରୁ ଚରୁଥାନ୍ତି। ହେ କବି, ପ୍ରକୃତରେ ମୋର ଏଇ ଆତ୍ମହତ୍ୟାର ମନୋଭାବ ଆସୁଛି କାହିଁକି? ତୁମେ ବି ତ କେତେ କେତେ କଥା କରିଛ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଯାଇଥିଲି ରାବଣଗୁଡ଼ାରେ, ସେ ବିଦ୍ୟାଳୟର ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଥିଲା ଏଇ ପାଖରେ ବରପାଲି ଲାଇନ୍କୁ ଟିକେ, ସେଇଠି ଆମ୍ବ ତୋଟା ଥିଲା। ଲୋକମାନଙ୍କୁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଲି ଯେତେବେଳେ ହଇଜା ଲାଗିଥିଲା ବରପାଲିରେ, କାହିଁକି ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ହଇଜା ଲାଗିଲେ ସେତେବେଳେ ଏତେ ଭୟଭୀତ ଲୋକ ହୁଅନ୍ତି ଯେ କ୍ଷେତରେ ଥିବ ସେ କ୍ଷେତ ବାଟେ କୁଆଡ଼େ ପଳେଇଯିବ, ଆଉ ଘରକୁ ଗାଁକୁ ଆସିବ ନାହିଁ।
तो सेते बेले बरपाली छाड़ी निजर बड़ पुअर अर्जुन मेहर को धरी से रावण गुड़ारे थिले जो आंब तोटा से आंब तोटा मत देखई देइथिले लोक मान आज्ञा एठी गंगाधर मेहर अनेक दिन पर्यंत थिले एवं एई आंब तोटारे ही तांकर अर्जुन मेहर पुओ मरी गले तांकर पुओ मरी देखंतु आगे बेले एमिति जने कविंकर दरद कथा आमे कहला बेले देह शीतई उठुची किंतु कविंकर धैर्य केते तांको लेखनी बाहरिची विश्व देख मधु मय रे जीवन विश्व देख मधु मय मधुर झरणा करिब हरण तो पाप मरण भय रे जीवन विश्व देख मधु मय यही पदटा जिते मन आसीगला मु धैर्य धरली किंतु मु कलम जी बेले लिखुची मोर कलमटा अन्य प्रकार हो जाऊला मोर कलम अधिक लेखी हो गला विश्व देख विष मय रे जीवन विश्व देख विष मय विषर झरण धरणी दहन विषर झरण धरणी दहन सबुठी मरण भय रे जीवन विश्व देख विष मय से कांदी केनाल रे मोर कांद कहीं देखी ना देखी से अदृष्ट शक्ति गंगाधर मेहर देखी हे गंगाधर मेहर मो पिलाटी दिन तुम शरणापन्न किंतु मु तुम कविता को आक्षेप करूना प्रभु तुमर थिला जो मधुमय दृष्टि तुमर पिला को बाटे घाटे दौड़े दौड़ी लुचाइबा को नौला बेले अर्जुन मेहर मरीगले किंतु तुमर लेखन झरी पड़ी विश्व देख मधुमय किंतु कौन गोटे मो आघात पाईगली जे मोर कलम रे होची विश्व देख विषमय विषर धरण धरणी दहन सबुआड़े विषर झरण धरुची धरणी दहन हो जाउची ताहली मोर एक कविता पाई मु कौन करी जे तथापि कविता गोटे जगार गान कली मणिन्द्र मेहर सेते बेले थिले से ताको स्वागत कले किंतु परे परे मोर मन रे टिके भय हैला केही केही मते कहिले आपण कवि को कौन आक्षेप कला भले लिखिछंती कि नाई नाई महोदय मोर कवितार एटा गोटे पद सीना कवितार शेष आड़ को आपण गति करेंगे कवि प्रति मो सब शरणापन्न होती दिव्य दृष्टि मागी मोर यही दोष दृष्टि जो रही मोर जो दोष आखि दोष रही मोर आखि दोष को सलखी दियो बोली मु मागी तापर पुणी मणिन्द्र मेहर पाखक गली आज्ञा मो मन भय होची कई सांगसाथी कहते एटा महान कवि गंगाधर मेहर को आक्षेप कला कि से कहले ना आज्ञा संपूर्ण कविता जे पढ़ी ना सेमती कहीपारती संपूर्ण कवितार ना देखते आप समर्पण एवं आपण दिव्य दृष्टि नथिबा हेतु गंगाधर दिव्य दृष्टि आपण से प्रतिभा को मागिछंती तेणुक ए दोष किसी ना आपण या प्रकाश करें मुझा प्रकाश करने को साहस करी ताहले एमिति कहबाकू बोले तो अनेक कथा कहबा किछि कहबा नै शेष गोटे पदा कहबी गंगाधरंकर कविता पढ़ी थे आपण माने जेमिति गोटे प्रार्थना गाइछन्ती कि देई पूजीबी जहा मु देखुछि एई तुमरी प्रसाद जहा प्रसाद तांकु अरपिले हेब सिना अपराध मुकार मातर मोर नुहे बोली कहिबाकु नाही बाट दोषी चरणे अर्पण करुछि घेनता भी स्वसम्राट भागवत गोटे पद अच्छी द्रव्य मध्य समर्पित पुणी ग्रहण न कर यार अर्थ ठीक कर बुझा गले
आमे एई जहा फलुआ फल नड़िया काकुड़ी भल मंद जहा देखुचु ए दीपटीए मध्य जोटा देला एटा मध्य आमे तैयारी करि पारिबा नै कपाबती आमे तैयारी करिबा नै घियो ता मध्य भगवान को प्रदीप्त हे भगवान हे सृष्टिकर्ता तुमर सबु तैयारी ए सृष्टि रो जिनिस सब नै कि तुमको मु देवी एटा देई केते न देई केते अवश्य भक्ति सहकारे हृदय सहित आम ज्ञापन करूचु से भक्ति दिगक तो निश्चय ग्रहण करिब किंतु जोटा मु तैयारी करिछि मोर निजर तैयारी ताकू मु देवी निश्चय नव प्रभु कौन गो माँ माने छोट पिला माने कौन आम तैयारी करिछु भगवान को दीप देला भगवान को फूल चंदन लगेला ए तो भगवान को तैयारी कौन आम तैयारी करिछु जोटा के भगवान को देले भल हम कही पारि पढ़ुचु सब ए मो ठानु किए आ अछि रे धनीवाला आए मु ताको मारिदेवी ए मो ठारू ज्ञानी आ किए अछि मु जेति वक्तव्य दे आए पिला माने समस्त मुग्ध होई सुनंती मो ठारू के बड़ अछि आए मो अध्यक्ष मत पारिबे नहीं से भी के पारिबे नहीं इमिति जो पाने गर्व करंती दुर्योधन का भई से मानकर अधपतन होई थाए दुर्योधन रा सहे भाई तार कंधरे बसुले लक्ष्मी तांगर बड़ सैन्य सामंत सबको देखीदे पांडव मान अति नगण्य किंतु पांडव मान केवल सेमती गर्व करू नथिले से माने समस्ते धर्मर पथर पथिक किंतु कौरव श्रेष्ठ दुर्योधन गर्वरे फुली उठुथिला तो यही मुकारपण यही अहंकारपण याकू से देई देबाकू चाहती भगवान को मुकारो मातर मोर नुहे बोली कहिबाकू नहीं बाट दोरोसी चरणे अर्पण करुछि घेनता विश्व सम्राट हे प्रभु मोर हृदय रे केबे मध्य गर्व भाव न आसु अहं भाव न आसु मु बड़ बोली मोर कहबार किछि नाही एई अहं भाव जदि मोर हृदय अछि ता आपण को चढ़ई दउछि सेटा नहीं जानतु किंतु मोर हृदय रे सदा सम्रता नम्रता एई हृदय रो नम्रता ही भाव एई नम्रता गुण रे आमे समस्ते स्वागत करबा कथा एवं नम्रता गुण जा हृदय रे नाही के तारा कविता केते कथा देखिले तो अनेक अनेक कथा अछि तारा माने जेते उच्च झले मत तलको मुह करंती जेमिति दुख जेमिति तलको झुली थाए ठीक सेमिति आमे जेति ज्ञान रो अधिकारी हेले मध्य हृदय मध्य जदि गर्वर संचार होए गर्वर भावना होए आमको तलको खसी दिबा तेणु करी हे मोर माँ माने गुरुजन माने अध्यक्षा बा मोर पिला छुआ माने एवं बायक समस्त कहबार सुजोग देइबारु आपण मानकु बहुत बहुत धन्यवाद दउछि कृतज्ञता ज्ञापन करूछि आमे कविंकर आदर्श रे जेते बेले आमे निजे निजकु शामिल करबा चाहिबा केवल तांकर बाबद रे वक्तव्य थोड़े दे देले किछि यथेष्ट नुहे से कवितार अंतर्निहित वार्ता को आम देहरे किमिति प्रवेश करैबा सेइटा ही हेले हेबो तांकर जन्म जयंती पालन करिबार सार्थकता ठीक जेमिति आमर पूर्व वक्ता माने आमर गंगाधर मेहर उपरे गोटे गोटे कविता गाइले ठीक सेमिति कवि प्रति मु गोटे प्रार्थना करिछि पूज्य कवि गंगाधर कविता शीर्षक पूज्य कवि गंगाधर ए कविता के पाठ करी मो पिलांकु या उपहार देवा पे लिखी आज सकाल जोटा कि पिलांकर भाषा रे अछि पिलांकर भाषा रे अछि एवं एटा कौन गोटे स्वर एटा आहे दयामय विश्व विहारी प्रार्थना गाउछ न पिला माने आहे दयामय विश्व विहारी घेन दया बही मोर गुहारी पूज्य कवि गंगाधर कविता शीर्षक पूज्य कवि मोर हे गंगाधर तुम चरण रे कोटि जुहार कवि प्रतिभा हृदय रे बही कवि प्रतिभा हृदय रे बही मानवीय गुण देलो चिन्हाई मानवीय गुण देलो चिन्हाई गंगाधर प्रत्येक कविता रे मानव को चिन्हाई दे भल मंद मानव जन्म हेले मत हाथ गोड़ नाक कान अच्छी बोली आम मानव बोली स्वीकार करिपारिबा नाही जदि आम हृदय मध्य मानवत्व नाही एई मानवत्व गुण आहरण करिसंदी से एई
प्रकृति कीट पतंग पशु पक्षी देखी कीट पतंग पशु पक्षी देखी प्रकृति सुगुण मेल शिखी परिश्रमर गुण को पाइछ परिश्रमर गुण को गाइछ अलसुआ को चेताई देइछ प्रकृतिर सुख कथा कुहाई प्रकृतिर मुखे कथा प्रकृति कथा कहन तो लागे किंतु प्रकृति मुखरे से कथा कही देइछंती प्रकृतिर मुखे कथा कुहाई मानव साथे देलती मिसाई जेते बेले सीता बासिता हेले प्रकृति ताकू किमिति संज्ञा आनिबा पई वर्षा करैछि प्रकृति ताकू किमिति भावरे संबोधन करिछि सीता को उठैछि सीता को सेवा करिछि केडे सुंदर भावरे रहिछि से कथा बहुत लंबी जीव गुणग्राही जेउ नर हुई मन प्रफुल्लित तार रही झड़ झंझा को न करे खातर विभु चरणे भक्ति जाहार किने बड़ झड़ झंझा निजर पुत्र मरी जीवार कथा किंतु से झड़ झंझा को भूक्षेप करि नाहंती से अवस्था सहित सब बेले किमिति मिसिके जाउथिले स्वच्छ चिंतने हृदय जाहार स्वच्छ चिंतने हृदय सुंदर सृष्टि दिशे ताकु सुमनोहर मृदु मधुझर सदा झराई मृदु मधुझर सदा झराई मधुमय विश्व देल देखाई तुम जन्मदिन आज आसीछि तुम जन्मदिन आज आसीछि हाथ जोड़ी शुभाशीष मागुछि मोर हृदयर तुमे कवि है मोर हृदयर तुमे कवि है तुम प्रतिभा को झुलुथिबी है तुम प्रतिभा को झुलुथिबी है। धन्यवाद आज्ञा मैंने आपण मान समस्त को शेष थर आउ थे प्रणाम जनाई रहुछि।